राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है मोर आज के ब्लॉग में। तो आज हमन करत हवन एक कॉमेडी वीडियो शूट। तो आप मन ला मिलवात हूँ मोर एक्टर मन के लिए। हाँ डोकरा बाबा, कुछ बोलना चाहत दो शब्द? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर लफ्ज तुमन ला कैसे लगी, मतलब वर्ड हा कैसे लगी, तेला बता तुमन। हमारे यहाँ बोले चाहिए त काला बताही। अभी बोला था, देखबे ना। हाँ, मोर यही बोलना रही कि वीडियो में देखा भाई, बाद में बता। अब ये हवे सुपरस्टार प्रदीप। झन जात रही खेत बाही डन करेला। हाँ, है ना? चल बोल। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देख सकत हो भाई, हमन ला का का बने पड़थे यार। तो लाइक शेयर सब्सक्राइब पक्का करे करा मोर भाई। देख, डोकरा ढाकरा मार पीट के बनाथे भाई, सही। नहीं मारा यार, जबरदस्ती का मारा हूँ ना, नहीं भाई, चिल्ला देता हूँ बात करा के। एक संगवारी हो ले, जवान आदमी तो डोकरा बना दी साले, सोच तुम्हारा। अरे कौन एंगल से देख, मोर मतलब मोर बाबू के रोल करे, कौन एंगल से मोर बाबू दिखा थे? बता ना यार, करे पड़ जा संगवारी हो, का करे यार। तो संगवारी हो, देखिए अभी वीडियो में देखा, अच्छा। खेत जात हूँ तो बाबा पूछी अपन बेटा ला, तो बेटा है खैर पुलिस बन के आत रही। वीडियो में पूरा बने रहो, देखो बिहाइंड the scene दिखाऊँ आप मन ला, ठीक है? जय जोहार। रे प्रदीप बेटा। हाँ, जय राम गा बाबा। जय राम, जय राम। देखे का सागा ला सुबह कन के निकले बेटा? नहीं देखे होगा, मैं तभी खेत डहर ले आत। अले दे भेंटबे, भेजबे तो। हाँ। एक्शन। अरे, ये तोला का हो गे रे यार? सुबह कन के निकले, कैसे हाँफरत हस? बाबू, मैं पुलिस बन गया का? अरे, ता चोर पुलिस बन जाबे रे। अगर मजाक नहीं करत हो, मैं सही में पुलिस बन गया। ये देख मोर डॉक्यूमेंट। सही मा? दिखा त ला तो। कांदा ल खा तो। अरे, ये तोला का हो गे रे? कैसे हाँफरत हस रे? सुबह कन के निकले हस। बाबू, मैं पुलिस बन गया का? हैं? तैं चोर पुलिस बन गे रे? अगर मैं मजाक नहीं करत, मैं सही में बन गया। ये देख मोर डॉक्यूमेंट। दिखला तो कौन डॉक्यूमेंट ला। एक्शन। तो संगवारी हो, मैं आ रहा हूँ अभी खेत। अब ब्लॉग ह कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अभी वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर देहू। छोटे छोटे ब्लॉग वीडियो डालत हूँ, बहुत लंबा तो नहीं बनिस वीडियो, छोटे से बनाए हन तो। और वीडियो में पूरा बने रहो, आगे भी आप मन ला कॉमेडी वीडियो दिखाते रहो और ब्लॉग दिखाते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।